सदियन से भगवान के होखे या ना होखे पर सवाल उठत रहल बा। भगवान के माने वाले भी बाड़न और ना माने वाले भी बाड़न। बाकी कौनो न कौनो शक्ति पर त विश्वास करे की ही होखी, काहे कि सदियों से ही हमनी के कौनो न कौनो शक्ति के साथे साक्षात्कार होत रहल बा। ऐसन ही चमत्कारी शक्तियन में से एगो बा नागमणि। ई नागमणि नागवंश के गौरव के प्रतीक बा। एह काल में एकर जिम्मेदारी वासुकी वंश के नागराज के हाथ में बा। मणि के रक्षा कर रहा नागवंश और मणि के हासिल करे वाले इंसानन के बीच सदियन से संघर्ष चलत आ रहा बा। अरे यार, हमनी कहीं लेट ना हो गई। लगा था पार्टी शुरू हो गई बा। हमरा भी ऐसे नहीं लगा था यार। ऐसा बात बता छोड़ा यार, रुद्र के बर्थडे कल मना ले जाई। रुद्र रुद्र ए विष्णु भैया, विष्णु भैया, रुद्र कहीं दिखाई नहीं देत। हमनी ओकर बर्थडे सेलिब्रेशन खातिर आइल बानी। ई घर में तू मेहमान थोड़ी बड़ा भाई। फंक्शन तू लोग के ही बड़ा धूमधाम से करे के रहल, और ऊपर से तू सब लोग इतना लेट आइल बड़ा, जल्दी आवे के रहल। माफ कर दी भैया, ये रुद्र बा कहवा? का हमनी के ओकरा रेडी करके लावे पड़ी? कहवा गई दिखत नहीं है। हेमा, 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 रुद्र और वाणी के बिना ही पूजा पूरा कर दे लो। आज रुद्र के बर्थडे बा और ओकरे बिना पूजा। ओ, वाणी भी यही बिया, तो रुद्र भी पूजा के कमरा में ही होगी। ले आवा ओके, सब होकर इंतजार कर रहल बाड़े। रुद्र पूजा में नेखे आयल, शाम से ही घर में नेखे दिख रहल बा। वानी तो घबरा रहल बिया। ये लेका ना हमेशा ऐसा ही करेला, कोनो बखत आवेला कोनो बखत चल जाला। रहुए कहीं वानी के ऐसन समय में अकेले छोड़ल ठीक बा का? रहुआ तनी ओकरा के समझाई ना। ओहो, लगातार रुद्र के बर्थडे गिफ्ट दे के फायदा नहीं है। ओकर तो आज क्लास लगे वाला बा। फिर भी वाणी के बिना बतौले जाई ठीक नहीं खे। ये रुद्र एकदम गलत कैलस। हो सकेला निकले से पहले वो बतावे आयल होखे, और उस समय वाणी सुतत रहली शायद। माँ कहले रहली कि प्रेगनेंसी के समय नींद में डिस्टर्ब ना करे के चाहिए, यही से बिना बतौले चल गई। ठीक कहली ना वाणी? रुद्र के नेचर कैसन भाई हम सबके अच्छे से पता बा। वाणी भाभी के परेशान करे में, उनकरा साथ मजाक करे में ओकरा बहुत मजा आवेला। आखिर रुद्र गईल कहवा? जय महाकाल। जय महाकाल।
भगवान, तू हमरा के 2 बेटा देहले बाड़ा। विष्णु जे शांत स्वभाव के बा और रुद्र जे आपन नाम के तरह रुद्र बा। अमावस्या के दिन पैदा भइल रहे, ऊपर हमेशा तोहार कृपा रहे, यही से ओके तोहार नाम देहले बानी। ओ बच्चा के अब तोहरा ही रक्षा करे के होगी भगवान। आखिरी बार हम तोहरा से कुछ मांग रहल बानी, बस हमार बेटन के रक्षा करिहा। तोहार करुणा और रक्षा उन पर हमेशा बनल रहे भगवान। हमार बेटन पर कबो कौनो बुरा नजर ना पड़े, उनकरा के हमेशा बचैले रही है ईश्वर। आज के दिन तोहरा खातिर बहुत शुभ बा। 25 साल से निरंतर चल रहल मृत्युंजय के हमार तपस्या आज पूरा भइल। देखला पर भी जे पर विश्वास कईल मुश्किल बा। ऐसन नागमणि आज तोहार जन्मदिन पर होकर पता हमें चल गईल बा। अभी नागमणि हमार बा। बाबा, नागमणि कहाँ बा बताई? का यहाँ पर होके दिखा सके नी ए अग्निकुंड के सामने, या फिर हमरा के ही ओकरा पास जाए के होखी? रुद्र, तोहार मेहनत और हमार शक्तियन के मिला के हमनी के नागमणि हासिल करें के बा। ए पूजा और हवन से उ नागमणि के पावल मुमकिन नहीं खे। नागमणि कौनो मामूली मणि नहीं खे, एहमें बहुत सारा शक्ति बा। अभी ओकर निगरानी कर रहल नागराज भी कौनो मामूली शक्ति ना बा। दुश्मन बहुत ताकतवर बा। मणि ओकरा से लड़के लेवे के होकी। बाबा, बस राउर आशीर्वाद के जरूरत बा हमके। दुश्मन कितनो ताकतवर होके, नागमणि हम लेके ही आई। बाबा, नागमणि कहाँ बा बताई? हम अभी ये निकला तानी। ठीक बा, तक्षक वन के नाम सुन ले बाड़ा तू। का कहनी तक्षक वन? वो तो का भइल रुद्र? तक्षक वन के नाम से डर काहे गईला? हमार शक्तियन के सामने वहां के कौनो भी सांप तोहार कुछ ना बिगाड़ पाई। तू वहां निडर होके जा। वो बात नहीं खे बाबा। हमार शक्तियन पे संदेह ना करा रुद्र। हमार शक्तियन के सामने कौनो जहर कौनो सांप काम ना करी। हम एक बार कह देनी ना, निडर होके जाई। ठीक बा बाबा, हम जाई। तू हमार सच्चा शिष्य बाड़ा। आवा, तक्षक वन कैसन बा और वहां जाए के का रास्ता बा हम दिखावतानी। जय महाकाल। रुद्रताज हद कर देलस। घर पे इतना मेहमान आइल बाड़े और वो गायब बा। वो तो बा, बाकी अब हमनी का करी? का बोले तड़ा शुरू कल जाए का? ना, रुद्र के होकल जरूरी बा, ना तो आज के पार्टी कैंसल। अरे रोका भाई, वो यहीं कहीं आसपास होखी, बस ahote ही होखी। फिर भी अभी तक तो आ जाए के चाहत रहे ना। का है माँ, तू हुआ ऐसन बात कर रहल बाड़ू? भैया, हम आगे नहीं। काले रहली ना, आ जाई। आवा रुद्र। यार तू का करेला? घर पे गेस्ट आइल बड़े, तू कहाँ चल गेल रहला? वाणी के बता के तो जाए के चाहत रहे ना। वो बेचारी कितना डर गईल रहे। हे माँ, अब बस करा, ये आ गई ना। रुद्र, चला केक काटल जाए। आई पार्टी शुरू कर जाओ। करण अर्जुन आजा। भैया, रउआ को ना बर्थडे गिफ्ट देनी ना। हम भी ये सोचत रहनी,
का भैया रुद्र के बर्थडे पे रहुआ कोनो गिफ्ट ना देनी? ना भैया, हमरा के और खरीदल गिफ्ट ना चाहिए। हम जौन मांगम ऊ चाहिए। रुद्र वैसे भी इतना देर हो गई बा, अभी सब छोड़ा। रुद्र तोरा के का चाहिए बोला तो सही। हमरा के तक्षक वन जाए के बा। माई हमेशा कहत रहली तक्षक वन से हमने के कोसों दूर रहे के चाहिए। हमने के खानदान के वहां जाइल मना बा। हमरा के वो सब नहीं खे पता। माँ के आए से पहले हम जरूर लौट आइब। और हमरा के अभी जाए के बा। हम कुछ भी ना सुना भैया, हमने जाता नहीं बस। रुद्र कह दहलस त कह दहलस। तो ठीक बा, बाकी एक बात सुन ला, तोहरा संगे हम भी जाए। सुनीता अगर माँ जी के। तू चुप रहा। ठीक बा, पहले केक काटल जाए। आई पहले केक काटल जाए। आ जाए सब लोग। चली चली चली। आवा तू चल। हाँ चल। आवा हाँ आवा। चल चल। चल का यार, कैसन घटारा गाड़ी बा तोहार। इतना रात में ई घना जंगल में आज ही बंद पड़े के रहल एक रह के। कहल जाला कि ऐसन घना जंगल में भूत रहेलन, कहीं कोनो आ जाई त। भूत पाई? हाँ, हमरा के बहुत डर लग रहल बा। का भरोसा, कहीं आ गल तो सबके निगल ली। ना, हम पहले ही कहले रहली रात में मत निकला। ई जगह कितना सुनसान बा ना। जंगल में तो बहुत सारा जहरीला सांप भी होखेला। तो तक्षक वन के तू का स्वर्ग समझ के रखले बड़ा हैं? नागन के वन हई, तरह तरह के सांप होखेला इजा। और ऐसन सांप भी बाड़े जिकर एक ना 6-6 सर होखेला। कोनो मामूली जगह ना हई। रुद्र, तोहरे प्लान रहे ना तक्षक वन जाए के? तोरा के ते जंगल के बारे में पता रहे? यहाँ तो सही में सांप बाड़न। यहाँ कोनो मामूली ना बहुत जहरीला सांप बाड़न। ये सब पता होखे के बाद भी तो हमने सबके यहाँ लेके आयल बड़ा। डरा मत। रुद्र, ई ताबीज देख रहल बाड़ा? ई ताबीज के शक्ति से ऊ नाग तोहार कुछो न बिगाड़ पाइहन। एकरा सामने उनकर शक्तियन के कौनो असर ना होकी। ई ताबीज बहुत शक्तिशाली बा। रखा एकरा के। ई ताबीज तू सब पहन ला। रुद्र, हमनी के राजू के डरावत रहनी यार। ये मजाक के तू इतना सीरियसली काहे ले रहल बड़ा? अरे छोड़ो ना यार, हमनी के ई जगह से कोनो डर नहीं खे। और ना ई ताबीज जैसन चीजन पे विश्वास। रुद्र, तुम्हारी अंधविश्वास हमनी पर मत थोपा। हमरा के दे, हम पहनब। ए राजू, ताबीज के हाथ भी लगौले ना तो देख हम का करतानी। तोनी के विश्वास नहीं के तो ठीक बा, बाकी हमरा तबा। अभी गाड़ी तो स्टार्ट होके से रहल। गेस्ट हाउस यहाँ पास में ही बा। आवा पैदल ही चल जाओ।
का यार क्यों लौकत नहीं खे? कम से कम कोनो भूत आत्मा ही मिल जाए, हमनी के टाइम पास हो जाए। राजू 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 भूत आइल बा रउआ लोग के सेवा खातिर। के बाड़ू तू? भूत भूतम्मा हमार नाम बा। हमनी के आवे के पता रहल ना, कहाँ गई रहली? रउआ लोग के देर हो गईल बा ना, यही खातिर ओ पहाड़ पर से रउआ लोग के राह देखत रहनी। ठीक बा, बात बहुत हो गई, अंदर जाके तैयारी करी। वो का बा? वहाँ आग दिख रहल बा। ऊ ना यहाँ जंगल के लोग बाड़न ना, नाग कार्तिक के त्योहार मना रहल बाड़न। हमनी के ऊ सब ना देखे के चाही। चलिए अंदर। ना, चला वहाँ जाइल जाई। ऊ आदिवासियन के त्योहार बा, ऊ हमनी के ना शामिल करीहन। ना करें तो ना करें, हमनी के वहीं जाए के बा। लेके चला। चली, राउर मर्जी। शंकर शशिधर गज चर्मांबर गंगाधर हरने सुंदर स्मरहर गौरी मनोहर जय परमेश्वरने शंकर शशिधर गज चर्मांबर गंगाधर हरने सुंदर स्मरहर गौरी मनोहर जय परमेश्वरने जय जय शंकरने जय विश्वेश्वरने जय जय शंकरने जय विश्वेश्वरने। सुनी? धन्यवाद। भैया ओकरा के का उठा के देहलन? ई नाचे वाला त आदिवासी नइखे लागत, कुछ अलग दिखाई दे रहल बा। कुछ तो जरूर बा। ई का? नाग के चित्र? ओकरा पीठ पर नाग के चित्र बनल बा। रुद्र, इच्छाधारी नाग के पीठ पर तोहरा के नाग बनल दिखाई दे और ओकरा पास ही नागमणि भी होखी, भूलिया मत।
अभी अंदर जा रहल बानी और नागमणि लावतानी। ज्यादा देर यहाँ पर रुकल खतरा से खाली नहीं खे। बाकी अगली बार ये जगह की पहचानब कैसे? रुद्र, इतनी रात तक जागल ठीक नहीं खे। देखा बहुत देर हो चुकल बा, जाके सो जा। भैया वो नाच देखत समय रहुआ कि उसे बात करत रहनी है ना? हाँ करत रहली। काहे? वो नाचे वाले के रहुआ कुछ उठा के देले रहनी, बस यही खाते। वो कुछ नीचे गिर गई रहे तो उठा के दे देले। कहीं वो कोनो मणि तो ना रहल ना? मतलब कहीं कोनो नागमणि तो ना रहल? रुद्रा, का सोच रहल बाड़ा तू? नागमणि जैसन कोनो चीज दुनिया में बाही ना। रात बहुत हो गई बा, जाके सुत जा। भैया रहुआ के पता नहीं खे, नागमणि असली चीज बा। हम वो गुफा के सामने नजर रखा और काल और नागमणि के हासिल कई के अपन बात साबित कर दे। इतना बड़ा जंगल में कहां कहां खोजी, वो जगह कौन सा रहल, कहां गई? ऐसा काहे हो रहल बा? हमरा के रास्ता काहे नहीं के मिल रहल? रात कही हमें रास्ता पर आयल रहनी, गुफा के पास वाला पेड़ काहे नहीं के दिख रहल? ये जंगल में कोनो विचित्र शक्ति तो नहीं खे? हो सकेला वो शक्ति गुमराह कर रहल बा हमरा। तक्षक वन के बारे में हमरा के और जान के आवे के रहे। शुरू कैल काम के खत्म कैले बिना जाए के सवाल ही ना उठेला। हमार निशान लगावल पेड़ कहाँ गईल? ओ गुफा के रास्ता कौन सा बा? ऐसन काहे हो रहल बा? बाबा हमार समस्या के समाधान करा। दिमाग खराब बार तोहार। उनके घर से काहे बाहर जाए देहला हमरा से पूछे बिना? रउआ तनी ओकरा के समझाई ना। वानी तो घबरा रहल बिया। ये लइका ना हमेशा ऐसा ही करेला। तोहरा के कुछ भी करके उनके रोक लेवे के चाहत रहे है माँ। हम का कह रहल बानी तोहरा समझ में ना आई। हमनी के खानदान से केहू तक्षक वन ना जाला। वो हमर कोनो बात ना मन ले। वाणी तोहरा के उनकर पैर पकड़ लेवे के चाहत रहे। पेट में बच्चा बा, कह दे तू हमरा के डर लग रहल बा, छोड़ के मत जाई। आपन सर के कसम दे दे तू कि रउआ मत जाई। एक घर के नागवंश से खतरा बा। हम पहला दिन से ही कह रहल बानी। रुद्र बहुत जिद्दी बा। ओ कुछ न कुछ गलत जरूर करी। ऊ लोग जहाँ गईल बाड़न ऊ मामूली जगह नहीं खे, तक्षक वन बा।
ई त नागरानी लागत बिया। नागराज नागराज अनहोनी हो गई। का हो गई नागरानी? देखी, पूजा पाठ के बाद मन शांत होके के चाहिए। कहीं ऐसा त नहीं खे कि रउआ मन के शांति ईश्वर के अर्पित कराइल बानी? ऐसा बात नहीं खे नागराज, वहाँ केहू हमार पीछा करत रहे, हम डर गई रहनी, यहीं से भाग गई नी। के होखी? ये जंगल में के तोहार पीछा करी? कौनो मनुष्य रहे। ओ अच्छा, ओकरा से डरे के जरूरत नहीं खे, वो दुष्ट नहीं खे, भला आदमी हो। वो भला उद्देश्य से हमार पीछा करत रहे, हमरा ऐसा ना लागल नागराज। सोची नागराज, जब भी मनुष्य हमनी के ढूंढे आइल बाड़न, हमनी के हमेशा नुकसान पहुंचल बा। सही है, तू वैसे भी तोहार रूप देख के केहू भी भटक सकेला। कहीं ऐसा तो नहीं खे कि राउरी रूप सौंदर्य देख के ऊ मंत्र मुग्ध हो गए होके? रउआ बढ़ले बानी, बहुत सुंदर। वैसे नागरानी, आज रउआ बहुत सुंदर दिख रहल बानी। ओकरा भी लगल हो कि जंगल में भला इतना सुंदर लड़की कहवा से आ सकेले? यह सोच के वो खुद के भुला बैठल और राउर पीछा करे लागल। अब ओकरा का पता कि रउआ तो इच्छाधारी नागिन है। फिर भी हमनी के सावधान रहे के होगी। मनुष्य के मन कब और कैसे पलट जाए पता न चलेला। अमृता, अमृता कहाँ बिया? अमृता, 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 उहाँ का कर रहल बाड़ू?
यहाँ रावा। अमृता, तू बाहर का कर रहल बाड़ू? कुछ भी ना माँ। कुछो ना तो अकेले इतना दूर काहे चलाइलू? घूमे माँ, हम बच्ची नहीं की जे घर पे बैठल रही। उ बात ना बा अमृता, तोहरा अभिन पूरा शक्ति प्राप्त नहीं खे भइल। कुछ ऐसन वैसन हो गई त पूरा शक्ति पावे खातिर तोहरा थोड़ा और समय लगी। तब तक तोहरा के बहुत सावधान रहे के होगी। भगवान शिव के जेकरा पे आशीर्वाद होके ओकरा कौना बात के डर हुई माँ? ई मनुष्यन के घूमे के जगह बा। उ भगवान के धोखा दिहल मनुष्य सीख चुकल बा। मनुष्य के चालाकी के सामने कभी कभी हमनी की शक्ति भी काम ना करेला। अमृता, अब दोबारा ऐसे अकेले में बाहर मत घूमी। हाँ ठीक बा माँ। आज नाग कार्तिक के आखिरी दिन बा। नागराज और नागरानी पूजा करे वाला बाड़े। हाँ, मिल गए हमरा के नागमणि वाला जगह मिल गए। अब नागराज हमरा हाथ से ना बचे वाला बा। ना जाने का होगी, हर तरफ से जोड़ घटावे पर भी हमार बेटन खातिर संकट ही दिखाई दे रहल बा। यानी कि इतना बरस से जौना चीज के हमरा डर रहे वो आ गई। ना ना ना, आजे उ दिन बा जेकर भविष्यवाणी भइल रहे। आजे के दिन, आजे जहां ना जाए के रहे वहां ये लोग चल गईलन। ए रुद्रा आ गई, चला अब निकल जाए। हाँ रुद्रा, हमनी सबके खाना हो गए, चलो तू हो खाला। फिर कर रही के काबा, चलो निकल जाओ। लौटे के बा? हाँ रुद्रा, गाड़ी के भी रिपेयर करवा ले बानी, हमने सब रेडी बानी, तो हार इंतजार होखत रहे। खाना खाला तो निकलत बानी। ई जंगल तो हमरा कुछ खास ना लगल यार। एक रात और रुके के पड़ी तो हम तो पागले हो जाई। चल निकल जाओ। ना, आज यहाँ आदिवासियन के त्योहार बा, वही में विशेष पूजा बा, वो देख के ही जाइब हमनी। ऊ हमनी के ऊ पूजा में शामिल होवे ना दिहन। तू अपन मुंह बंद ही रखा। ओह पूजा में कुछ खास बा, यही वजह से वो लोग हमनी के दूर रखेलन। हमनी के जाके देखे के चाहिए बाना भैया। रुद्र, वो पूजा से यदि वो लोग हमनी के दूर रखल चाहे ले तो जरूर ओकरा पीछे कोनो ना कोनो वजह तो होगी। हमनी के तो आज ही पूजा देख के ही जाए के चाहिए। राउर जिद ही राउर आफत के कारण बनी। जौन चीज मना बा उहाँ बिन बुलाए जाइल ठीक नहीं खे। हमरा के वो पूजा देखे के बा। हम जब कह देनी तो हम केहू के बात ना सुनाब। हमनी आज यहीं रुकब और पूजा में जाए बस। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं
भुजगेन्द्रहारम् कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। पूजा खत्म हो गई ना, चल अब हमनी निकलत बानी। वो पेड़ पे उस सांप के देख के हमरा के बहुत डर लग रहल बा। सांपन के बस्ती में सांप ही तो दिखी। रुद्र कहाँ गए? दिखाई नहीं के दे रहल। नागमणि वाला जगह एक बार भुला चुकल रहनी, बाकी आज फिर से ढूंढ लेनी। अब ना भुलाब। एक गुफा में रखल नागमणि हमार बा, वो हमरे इंतजार कर रहल बा। उनकरा गुफा से बाहर जाती हम अंदर जाके नागमणि उठा ले। ए बात के ख्याल रखी है बाबा कि कोनो शक्ति हमरा के रोक ना पावे। नागराज, हर सवेरे एक बार ओ शिव मंदिर जाके दर्शन ना करी तो मन के चैन ना मिलेला। हाँ रानी, सूरज के चढ़त ही शिव के ध्यान आवेला। वो लिंग में अवश्य कोनो आकर्षण बा। वो शिवलिंग से ही हमनी के नागमणि के रक्षा खातिर शक्ति प्राप्त होखेला। उनकर कृपा से ही हमनी के गुफा में कौनो भी शत्रु कभी प्रवेश ना कर पावेला, हाँ ना? हाँ नागराज, पूजा के समय हो गइल बा, चली? चली। जय महाकाल। पूजा के समय हो गइल बा, चली? चली।
बाबा बाबा हमरा के शक्ति दी। ये का बा? ये का हो रहल बा बाबा? जय महाकाल। रुद्र के रास्ता में मत आवा, ओकर रास्ता आसान कर दा। जय महाकाल। ए जहरीला सांप, तू तका केहू हमार कुछ ना बिगाड़ सकेला। हम रुद्र बानी, रुद्र, भैरव बाबा के शिष्य रुद्र। शिव पूजा में हमार ध्यान काहे नहीं लागत? लागत कुछ सही नहीं के होत। ये हो का रहा बा? हे ईश्वर, अमृता अभी गुफा में अकेली बाड़ी। कहीं ओकरा पे कोनो संकट तो नहीं आवे वाला? नागमणि भी हम ओइजे छोड़ आइल रहनी। कहीं नागमणि के चुरावे तो केहू ना पहुंच गए। हमार जिंदगी के एक एगो मंशा रहे नागमणि। हाँ, आज हम पाही लेनी। अभी नागमणि हमार भई और पूरा दुनिया हमार भई। अच्छा, तो तू एजा नागमणि के चुरावे आइल बाड़ा? ई हमार ही बा। ई नागमणि अब हमार हो चुकल बा। नागमणि के जगह नागलोक में बा। नागराज के गौरव हई। हमनी के पूर्वजन के बहुत पहले देवता लोग आशीर्वाद में ही नागमणि देहले रहलन और तू एकरा छीनल चाहताड़ा? तोरा लगे कैसे आईली हमरा के जाने की जरूरत नहीं है। बाकी अभी हमार बा। हटा सामने से। हमरा के रोके की कोशिश कैला था अपन जान गवा बैठवा। तोहरा हमार शक्ति के कोनो अंदाजा भी बा? आपन शत्रु के ताकत के बहुत अच्छा तरह से जान के ही युद्ध में उतरीला हम। आप बस नागमणि के भूल जाओ और अपन जान बचावा। सारा हद पार कर देला तू। हम शांत स्वभाव के हैं, लेकिन
नागमणि के बचावे खातिर हमरा रौद्र रूप धारण करे के पड़ी। रौद्र रूप तो तोहरा के धारण करे के पड़ी, बाकी हम खुद रुद्र बानी, हमेशा से रुद्र। नागमणि वापस दा। ये हमार बा। छोड़ा एकरा। नागमणि वापस दा। वापस दा। ना देव। वापस दा। ना देव। नागमणि तोहरा हाथ में बा रुद्र, डरैया मत। हम तोहरा के शक्ति देव, हम तोहरा के शक्ति देव। इला इला इला। जय महाकाल। नागराज, नागराज, शिव के ध्यान करत करत बीच में कहाँ चल गए? बिना कुछ बतवले तो कहीं न जाले। छोटी बहू गर्भवती बिया 3 महीना से। सब शिव जी के कृपा बा। अरे हम ही का कर देनी, हमके प्रसाद ना खाए के रहे। ता का भइल माता जी, शिव जी के प्रसाद खाके ता जन्म जन्म के पाप भी धुला जाला। ऊ तो सच बा, बाकी पिछला 25 साल से हम लगातार व्रत कैले बानी। हर सोमवार पानी के एक बूंद भी ना पीनी। बाकी आज पता ना कैसे भूल गई नी, कुछ सोचले बिना ही हम प्रसाद खा लेनी। माता जी, व्रत के फल देहल त इनकरा हाथ में बा। भला मनुष्य के सोचल कभी कुछ भइल बा, हमनी तक कठपुतली मात्र बानी। यही से हम रउआ से प्रार्थना कर रहल बानी, भगवान हमार बेटा लोग कल तक्षक बन गई रहले, अभी तक ना लौट ले। पता ना ओही जग का भइल होगी, कौनो खबर नहीं खे। और अब तो व्रत भी टूट गई। एक कौन विनाश के संकेत बा भगवान।
अमृता, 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 उठी। अमृता, अमृता, अमृता का भइल? माँ, माँ, नागमणि। हाँ? नागमणि? नागमणि के का भइल? एक वो दुष्ट मनुष्य आके वो नागमणि के ले गई। हम बहुत रुकनी बाकी हमके पता ही रहे। माँ, हमार परवाह मत करो। वो पिताजी। नागराज के का भइल? और दोस्त उनके का कैलस? पता ना, पिताजी ओकरा से लड़त रहले। वो मनुष्य बहुत दुष्ट बा, ओकरा में तनिको दया नहीं के। वो कुछ भी कर सकेला। वो नागमणि खातिर उनका जान भी ले सकता। माँ, जा माँ, पिताजी के ढूंढा। नागराज, नागराज। डरपोक नागराज, बाहर निकला। कहाँ छुपल बाड़े तू रुद्र के चकमा दे के ना बच सकेला। नागमणि हमार बा, तू ओके लेके कहीं भी चल जा, हम तोहरा के ना छोड़ब। हाँ? काल्हे लौटे के कहत रहलन, रात के पूजा में आवे के रहल, उहो हो गइल। रुद्र पता नहीं जंगल में का करे आइल बा। अंधेरा भी बहुत हो गइल बा, हमरा के डर लग रहल बा। हम यहाँ एक पल ना रुक सकेले। विष्णु, पतावा डर के मारे हमार जान निकल जा रहल बा। कुछ तो करा यार, चला यहाँ से निकलल जाए। हाँ भैया, राजू सही कह रहल बा। वो बहुत डर गइल बा। हमनी के अभियो एजे रुकब तो कोनो अनहोनी हो सकेला। चली चलल जाओ। हाँ, बाकी रुद्र कहाँ बा? ओकरा छोड़ के हमनी ऐसे ना जा सकीला ना। ठीक बा, हम रुद्र के ढूंढ के लात बानी। हम भी चला तनी ना, राजू बहुत डर गइल बा। तू लोग एकरा साथ रहा, हम जल्दी याद बने। जी। अरे कौन बा वहाँ? का भइल रहुआ के? इतना चोट लग गई बा? लगा था केहू मारले बा रहुआ के। कितना कितना खून बह रहल बा। रहुआ यहीं रुके, हम फर्स्ट एड बॉक्स लेके आता हैं। अब कुछ ना हो सकेला। ई भइल कैसे? कौन रहुआ की हालत कैलस? एगो दुष्ट वो दुष्ट मनुष्य नागमणि के लालच में हमनी के गुफा में आई और उहे हमारी दुर्दशा कर देलस। नागमणि? तोरा विश्वास ना होगी, हम नागलोक के वासुकी वंश के उत्तराधिकारी हैं, नागराज हैं। हम एगो इच्छाधारी नाग हैं। पता ना तोरा हमार बात तो विश्वास हो रहा होगा कि ना, पर हम बिल्कुल सच कह रहा बानी। ई मणि हमनी के पूर्वजन के हा, लेकिन वो मनुष्य लालच में अंधा हो गई रहे और एकरा पावे खातिर हमार हत्या कर आयल रहे। हम कोनो तरह भागता ही नहीं, पर हम अब बचब ना। यानी कि उ दिन जौन चीज नीचे गिरल रहे वो ये रहल? ये नागमणि रहे। एकरे वजह से
ये सब हो रहा बा। तू एकरा एकरा संभाल के रखा, ले ला, एकरा अपन पास रखा। एकर महिमा अनंत था। जेकरा पास रही ओकरा जीवन में हमेशा खुशी और यश प्राप्त होगी। लेकिन एकर लालच से खुद के बचावे के पड़े। हमरा तोहरा अंदर वो लालच नहीं के दिखत। एही खातिर ई तोहरा सौंप रहल बानी, तोहरा पे भरोसा कर रहल बानी। चाहे कुछ भी हो जाए, स्वार्थ के खातिर कबो एकर उपयोग मत करिया। नागमणि में ई सृष्टि के नाश करे वाली शक्ति बा। ई कोनो दुष्ट के हाथ ना लगे चाहिए। अगर ऐसन भइल तो विनाश निश्चित बा। तोहरा ई नागमणि के कोनो भी तरह दुष्टन से बचावे के होके। हमार मृत्यु के बाद तू हमरा तक्षक वन में शिवलिंग के पास रख दिया। आवे वाली अमावस्या के ए नागमणि में विशेष शक्ति आ जाए। वो दिन तू यानी अमावस्या के दिन ए नागमणि के हमारे शरीर से लगा दियो। और अगर तू ई मणि के अपन स्वार्थ खातिर कबो भी इस्तेमाल कैला तो तोहरा हमार श्राप लगे। और श्राप से तोहर पूरा परिवार के सर्वनाश हो जाए। हमार विश्वास के मत तोड़िया। हमरा धोखा मत दिया। हमरा कबो भी धोखा मत दिया। हमार पति के जीवन और नागमणि दोनों छीन लेलस। हम तोके ना छोड़ब, कुछ भी हो जाए हम बदला लेके रहब। विष्णु का भाई ये काले क्या आयल बाड़ा? राउर हाथ में ई का बा? ये सांप तो मर गई, का कनी रहुआ? हाँ? हाँ? ई तक्षक वन बा। यहाँ सांप के मार के कोई जिंदा बाहर नहीं खे निकल सकता। ना हम ना मार लिए रखे। जौन हो गईल ओके जायदा, बाकी ई सांप के ऐसे नहीं खे छोड़ सकत। केहू देख लेलस त सबके जान खतरा में पड़ जाई। जला दा एके अभी। ई तो बहुत बड़ा अपशकुन हो गईल। ना काली ना हम ना मार ले बनी। राउर हाथ में अगर मरल ई सांप के नाग लोग देख लेलस त रउआ के जिंदा ना छोड़ी है। जल्दी करी और एकरा के जला दी। ना हमरा से ना होगी, हम एकरा के ना चलाई। अरे तो लोग इनकर बात सुन ली ना का? इनकरा के यहीं रहे था। चलिए हम लोग आगे चल जाए। चला चला जल्दी जल्दी चला यार। हमार मृत्यु के बाद
तू हमरा तक्षक वन में शिवलिंग के पास रख दिया। हमरा धोखा मत दिया, कबो भी धोखा मत दिया। विष्णु जल्दी यहाँ आवा, अभी तक वहाँ काहे खड़ा पड़ा? जल्दी आई ना तो मुसीबत हो जाए। ई सांप के केहू देख लेलस ना तो सब ओही जा खत्म। विष्णु भैया वहाँ चुपचाप खड़ा मत रही, जल्दी आई आई। चला काम तो हो गईल। ना छोड़ब, केहू के भी ना छोड़ब। एक एक से हम अपन नागराज के बदला लेब। एक नागिन के क्रोध बदला कैसन होला ई तू सबके पता चली। प्रतिदिन प्रति क्षण दहशत के साया रही। तोहार प्राणों के आहुति ना देनी ना तो हम भी नागिन ना। भैया इतना घबराल काहे बानी रहुआ? कोनो परेशानी बा का? परेशानी ना, ऐसा कोनो बात नहीं है। रहुआ के इतना घबरात कबो देखली ना, यही से पूछनी। सुनली है कि रहुआ कोनो नाक के मार देनी? ना, अब हम कोनो नाक के ना मार ले, वो पहले से ही मरल रहे। अच्छा, वो कोनो मामूली सांप रहे? हाँ और का, वो पहले से ही मरल रहे, हम ना मार ली। कहाँ मिलल रहुआ के? अब यह बिल्डिंग के पीछे। सांप के आसपास कुछ और भी मिला था? अब वहाँ कहाँ मिली? अरे हम तो ऐसे ही पूछत रहनी। सांप के आसपास ऐसा कोनो चीज जो चमकीली होखे, ऐसा कोनो चीज रउआ के मिलल का? हमरा धोखा मत दिया, हमरा कबो भी धोखा मत दिया। भैया रउआ से ही बात करत आनी हम। सांप के आसपास रउआ के कुछ मिलल रहल? ना, कुछ भी था ना। ठीक से याद करी।
हो सका था सांप के डर से रउआ कुछ भूल रहल होखी। तनी ठीक से याद करी भैया, वहाँ कुछ और रहल का? अंधेरा में कुछ चमकत दिखाई देलस? अब हमरा के तोहार बात समझ में नहीं आ रहल। एगो मरल सांप मिलल जेके हमने जला देली, ई चमके वाला चीज का बा? रुद्र, कहीं तो हमरा से कुछ छुपाता ना रहल बड़ा ना? ऐसन कुछ नहीं है भैया। ये जो तक्षक वन बा ना, एकरा बारे में हम बहुत कुछ पढ़ले रहनी, यही से पूछत रहनी हम। रउआ मरल सांप के देख के डर गइल बानी, आप आराम करी, हम जाता नहीं। हे नागराज, रउआ हमरा के एगो बड़ा जिम्मेदारी सौंपले बानी। हमरा और काम जल्दी से जल्दी कर दे। हम यही वक्त जाके राउर शव के शिवलिंग पे रख देत बानी। प्रभु प्रभु प्रभु, ये सब का बा? का हो गई प्रभु? तुहार होत भी हमार पति के हत्या हो गई। हाँ, हत्या हो गई। ओ पापी के वजह से हमार पति, हमार नागराज तड़प तड़प के मरल बाड़े। भगवान तोहार होगत, हमार पति के मौत हो गई। काहे ऐसन काहे? हे प्रभु, तू हमनी के वंश के जी अमानत सौंपले रहला, पवित्र नागमणि ओ पापियन के हाथ में चल गई। पर हम भी नाग रानी बानी, ये अन्याय हम ना सहब। ऊ हत्यारा के खत्म कर देब। जैसे हमार पति तड़प तड़प के मरल बाड़े, ऊ सबके भी हम ऐसे ही मारब। तो की साक्षी मान के हम नागराज के पत्नी महादेव आज ई प्रतिज्ञा लेतानी। महादेव, तो के साक्षी मान के हम ई वचन देतानी, हम उ लोग के ना छोड़ब। नागराज के मौत के प्रतिशोध हम लेके रहब। और इस सत्यबा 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 सत्यबा। हे महादेव, नागराज के मारे वाला के
तक्षक वन में आके एगो नाग के मार के भी रउआ लोग सही सलामत बानी। यही खुशी में हम अभी कुछ खाना भेजतानी। हमार पोती के हाथ के खाना खा के तो देखी। ताकि हमनी के जैसे कबो बाहरे न जाई, है ना? हाँ, ऐसे ही समझी। हाँ जा जा, लेकिन तू वापस मत आइया, अपन पोती के भेज दिया ही जाए। ठीक बा, हम अभी जाके ओके भेजतानी। प्रकाश तू देख के आयल बा। देखे में तो तोरा तरह ही तेज लागत बिया। तेज तो हमू बानी, सही बा। साहब जी, रउआ लोग यही जे खाना खाइब कि अंदर परोस दी? अंदर चला तानी। आज रात तू हमारे साथे रुकबू? रउआ लोग बड़ा लोग बानी, रुके की कहब त रुक जाए। ये बात इतना दूर कहाँ है बाड़ू? पास आवा ना। साहब अंदर चली ना। आजा, बैठा हमारे पास। आओ ना। शर्मा तड़ू। हाँ? साहब रउआ खाना एजा खाइब कि अंदर रूम में लगा दी? रउआ खाना एजा खाइब कि राउर खाना अंदर रूम में लगा दी? ये लड़की यहाँ बाड़ी तो प्रकाश के साथ अंदर जे गईली हु के रहली? यहाँ भी तो वो कौन रहे? प्रकाश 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 दरवाजा खोला। प्रकाश दरवाजा खोला। प्रकाश हम कहता नहीं, दरवाजा खोला। रुक जा, मत मारा ओकरा के, मत मारा। ए रुद्र, रुक जा, हम कहा पानी, रुक जा, मत मारा ओकरा के। हमारे पास सुना, रुद्र। हमार संसार के तबाह कर देला। आपन लालच खातिर हमार पति के जान ले लेला तू लोग। एगो नागिन के गुस्सा के ना जानेला तू लोग। तू सबके बर्बाद कर देब। एकर तस्वीर हमार जहन में काहे नहीं के उतरत? हमरा के कुछ ना होखी, हमरा पास ताबीज बा। हमके इतना चोट पहुंचवले बाड़ा।
हम तू सबके श्राप देत बानी कि तू सब पर हर तरह के मुसीबत आए। तू लोग के जिंदगी तबाह हो जाए, तू सबके बर्बाद कर दे। अमृता, अमृता, माँ अमृता, तो के का हो गइल माँ? ये सब कैसे हो गई? कितना खून बह रहल बा माँ? तुम्हारी हालत की कैलस माँ? माँ पिताजी, पिताजी कहाँ बड़े? वो लोग तुहार पिताजी के मार देलस। वो दुष्ट लोग नागमणि के लालच में नागराज के हत्या कर देलस। अमृता, ना, ना, ये सब झूठ बा। ना, अमृता, उनकर मौत हम अपन आँख से देख ले बानी। बाकी हम कुछ ना कर पाईनी। वो लोग हमार पिताजी के मार देले माँ। पिताजी, पिताजी। बस खून ही ना कैले, उ नागराज के देह के आग में झोंक के जला देले। का कहलू? एकर मतलब पिताजी अब कबो ना लौटी है? ये सब कैसे हो गइल माँ? के कैलस? के पिताजी के जान लेलस? कुछ बाहर से आयल दुष्ट मनुष्य बाड़े। हम उन सबके तस्वीर अपन आंख में उतार ले बानी। बाकी हम और कुछ ना कर पाईनी। हमके भी बतावा माँ, हम लोग के जिंदा ना छोड़ब। छोड़िया मत अमृता, उ लोग लालच खातिर हमार संसार तबाह कर देलस। कौनो भी कारण से ओ लोग के जीवित मत छोड़िया। उस सब के शक्ल तू भी देख ला, जौन हमार आंख में बा। ये बगत उस सब से बदला लेबे जाए। ना अमृता, तू मत जा। तोहार पास अभी पूरा शक्ति नहीं खे आइल। उ लोगन के मकसद ही बुरा नहीं खे अमृता। उ लोग के पास मंत्र शक्ति भी बा और उ लोग के फितरत भी बहुत नीच बा। और अब तक उ लोग के पास नागमणि भी बा। उ लोग के नागमणि के शक्ति के पूरा अंदाजा बा, जेकर लालच में उ कौनो भी हद तक जा सकेले। माँ, हमने का उनका ताकत से डर के चुपचाप इस जुल्म के साथ रहा। मत सही है अमृता, हमनी के वंश की ई परंपरा नहीं है। नागराज के खत्म कर देहलस और हमरों पे गोली चलवलस। हमार अंतिम समय आ गई बा। अमृता, हमके वचन दा कि तू ई बदला उ
पूरा करबो। हम ना भूलब माँ। हम वो लोग से बदला लेके रहा, चाहे कितना भी मुसीबत आवे। हम इंसान के दुनिया में जाए पर शक्ति हासिल करब। हम नागमणि के वापस लेके आए। बाकी ध्यान से, कौनो मुसीबत में मत फंसिया। हमार जान जाए के बाद हमार देह के मत चलैया। संभाल के रखिया। नागमणि मिल जाए ओकरा बाद अमावस्या के दिन ओकरा हमार शव से छुइहा। हम जिंदा रहा। हम लौट के जरूर आए। इस सारा जिम्मेदारी हम तोरा सौंप रहल बानी अमृता। परमेश्वर तोरा शक्ति देवे, शक्ति देवे। माँ, माँ, ओहो, ई का पुरिया बिस्तर बांध के निकले के तैयारी हो रहल बा। अच्छा बा, जल्दी जा एजा से। कल रात जौन भइल ओकरा याद करे त हमरा यकीने ना होखेला कि तू सब लोग जिंदा बच गईला। हाँ, हमने की वजह से नागिन घायल भइल। नाग सबके साथ खिलवाड़ कईल ठीक नहीं क्यों होत। हमने अभी चल जाए। जल्दी, अब और समय नष्ट कैले बिना एहिजा से निकल जा। नाग त कौनो भी रूप धारण कर सकेला। ऊ हमरो रूप धारण कर ली त तू समझ ना पाइबा। ऊ कौनो मामूली ना इच्छाधारी सांप रहे। एकरा से पहले कि मुसीबत में पड़ा, निकल जा यहाँ से। जल्दी निकल जा। रुद्र, भूतम्मा का कह रहल बानी सुनला ना? वहाँ का कर रहल बड़ा। चला हमनी के जाए के बा। लेकिन हमनी के प्लान रहल ना भैया कि तक्षक वन हमनी के अच्छा से घूम के आयल जाई। जौन काम करे आयल रहनी ओके पूरा कैले बिना लौटे के सवाल ही ना उठेला। ई का बकवास कर रहल बड़ा तू? तोहार बुद्धि भ्रष्ट हो गई बा। यहाँ रुकल खतरा से खाली नहीं खे। तो हमने के संगे वापस चल रहा बड़ा बस। अगर इनके साथ रहनी ती हमरा के छोड़ी है ना। कल राती के नागराज मरे से पहले वो नागमणि कहीं छोड़ देले होखी, पर पता ना कहा। इतना कीमती मनी हमरा के ढूंढे के ही होखी, पर पहले हमरा के ए लोगन से बच के यहाँ से निकले के होखी। रुद्र, का काली सुनला ना? अब कहाँ जाए के चाहत बड़ा तू? तू यहाँ आवे की जिद कैला। तोहार दिल रखे खातिर हम भी तोहार साथ चलाई नहीं, और तोहार जिद ना चली। चुपचाप हमनी के संगे वापस चला। जरा सोचा, हमनी के संगे और भी लोग बाड़े। तू चाहत का बाड़ा सब मर जाएं? चला।
रुद्र, सीधा तरह से गाड़ी में बैठ जा, हम इंतजार कर रहल बानी। राउर भाई जंगल में कौनो चीज भूलवा देहले बाड़े, उहे खोजताड़े। रुद्र सुनला ना का? सूरज गाड़ी चलाए, तू पीछे बैठ जा। यहाँ से बच के निकलल चाहता रहा? तू लोग सीधे शमशान पहुँचबा, अपन घरे ना। मिट्टी में मिला दे तू लोग के। ना अमृता, तू गलती कर रहल बाड़ू, रुक जा। छोटी माँ, विशाखा माँ, ई तो राउर आवाज बा ना? ओकरा में नागमणि बा, नागमणि के होखा तू लोग के कुछ ना होखी। बाल बच गए नहीं। ब्रेक फेल हो गए रहे, अचानक से काम करे लागल। बाप रे। केहू के कुछ भलता ना, गाड़ी रिवर्स करा। एजा से हिल नहीं खी सकत, तोहरे एजा आवे की पड़ी। हाँ छोटी माँ, अभी आवता नहीं। छोटी माँ, रउआ हमके काहे रोकनी? हम उस सब के एक साथ खत्म करे वाला रहनी। उ लोग अच्छा नहीं खान, रउआ हमके काहे रोकनी? दरिंदा बाड़े उ हमार पिताजी के तड़पा तड़पा के मरले और उनकर देह के आग में झोंक देले। पिताजी अब कभी ना लौट सकेले। हाँ अमृता, हमरा ये सब कुछ पता बा। छोटी माँ, रउआ के ही पता उ लोग माँ के भी मार देले। हमनी के वंश के गौरव नागमणि के भी उ लोग हमनी से चुरा लेले बाड़े। ये जानत भी रउआ उनके बचाई नहीं। हम अपन माँ के वचन देले रहनी की हम उस सब के मार के नागमणि के वापस हासिल करब। हमरा ये सब कुछ पता बा अमृता, बाकी हमार पिताजी और माँ के खून के बदला लिहल ही हमार धर्म बा। रउआ के हमके ना रोके के चाहत रहे। छोटी माँ, हमार माँ हमार गोद में सर रख के दम तोड़ देली। अपन आखिरी पल में माँ ही हमके जिम्मेदारी सौंप ले रहले। ऊ बखत यदि रउआ हमके ना रोकले रहती तो अब तक उन पापियन के खून से अपन पिताजी के आत्मा के हम शांति पहुंचा देती। ना अमृता, तू उ मनुष्य लोग के कबो न मार पवतू। छोटी माँ, का रउआ के हमार शक्तियन पे शक बा? हम उस सब के मौत के मुंह में पहुंचा ही चुकल रहनी। अमृता, ना तू अपन शक्ति के ना तू अपन ताकत के पूरा तरह से पहचान ले बाड़ू और जाने लू कि तू नागमणि के ताकत के पूरा तरह से पहचान ले नहीं को। अमृता, अगर हम तोहरा टोकती ना तो तोहार वार पलट के तोहरे ऊपर पड़त। शुक्र बा कि तोहार जान बच गई। अमृता,
हम पहले ही कहले रहनी, जब तक उ लोग के पास नागमणि बा उ लोग के ऊपर कौनो मुसीबत ना आई। छोटी माँ, तो फिर हम उ दुश्मनन के कैसे फंसाई? हम उनकर हाथ से उ नागमणि कैसे छीनब? हम अपन बदला कैसे पूरा करब? छोटी माँ, हमके अपन माँ से कईल वादा निभावे के बा। हमके अपन माँ के वापस जिंदा करे के बा। अगर रहुआ ऐसे हमके रोकत रहा तो हम अपन वादा कैसे पूरा करब? तोहार जिम्मेदारी के एहसास बा हमरा, यही से तोहरा समझा रहल बानी। सुना, तोहरा पास अभी तक नागन की पूरा शक्ति नइखे आइल अमृता। ओकरा पावे खातिर तोहरा धीरज रखे पड़ी। नागमणि के वापस लावे पड़ी अमृता। उ हमनी के वंश के शान है। हमनी के कुल के मर्यादा के अपमान करे वालन से तोहरा बदला लेवे के ही पड़ी। तोहरा सिर्फ बदला ही ना, उ लोग के वंश के नाश करे के पड़ी। नागमणि के लालच में आयल उ दुष्ट मनुष्यन के सबक सिखावे के ही पड़ी। हाँ? डॉक्टर, हम बच्चा के तो ना बचा पौनी, लेकिन माँ बच गई बड़ी। मतलब? जी, हमने के बहुत कोशिश कैली। हे भगवान, ये का हो गई? हिम्मत रखी माता जी। वैसे तो माँ के जान के भी बहुत ज्यादा खतरा रहे, पर उनकरा कोनो भी तरह हमनी के बचा लेनी। सॉरी। कैसन अनर्थ हो गई माँ जी। बेचारी वाणी अपन बच्चा खातिर का सपना देख ले रहल, वही दुख के कैसे सहन कर पाई माँ? ना, ये कौनो हादसा नहीं खे। ये कौनो हादसा नहीं खे। हमरा से बहुत बड़ भूल हो गई बा। ना तो वानी जैसन इतना अच्छा लड़की के साथ ऐसा ना होगत। हमनी केहू के का बिगड़ ले रहनी माँ, फिर ऐसन काहे भइल? हमनी के सामने तक कुछ गलत नहीं खे भइल, बाकी हमनी से अनजाने में जरूर कुछ भइल बा। यही से ये सब भइल। हमनी से जरूर कुछ भूल भइल बा हेमा, यही से हम अपन बच्चा खो देनी। रुद्र, नागमणि के तू का समझ ले बाड़ा? नागमणि के पावे के खातिर साधु अपन जीवन त्याग देवेलन, अपन पूरा जीवन एकर तपस्या करेलन, और एक तू बाड़ा छे हाथ आई चीज के गवा देला। रुद्र, हमके तोहरा के अपन शिष्य बोले में शर्म आ रहल बा। तोहरा के समझ से काम लेवे के चाहत रहे रुद्र, तोहरा के हमार समय शक्ति के कौनो कीमत नहीं के। छे, अब यहाँ खाली हाथ काहे आइल बड़ा? बाबा, हमरा से गलती हो गई, हम संभल ना पौनी। नागमणि के हम अपन हाथ से छूले रहनी, बस एक पल और मिलत तो हम वहां से भाग निकलती, बाकी हम मजबूर रहनी बाबा। बाकी वो नागराज वो नागमणि के हमार हाथ से छीन के ओके बचा लेहलस और अपन जान दे देहलस। बाबा, वो नागराज नागमणि के वही जंगल में कहीं छुपौले बा। आज हमरा हाथ मड़ी ना लागल, बाकी अब हम वो सापन के नागमणि के बारे में सब कुछ जान गए बानी। एक पल खातिर हम नागमणि के हाथ में पकड़ ले रहनी, और हमरा के ये भी पता बा कि नागमणि
कौना गुफा में बा। ता तू कहल का चाहताड़ा? बाबा हम एक बार फिर तक्षक वन जाइब। हमरा से बच के नागराज जहाँ भागल रहल वो जगह हमरा के पता बा, हम देख ले बानी। वो ही कहीं नागमणि के छुपौले बा। हम ओकरा के ढूंढब, कोनो न कोनो तरह ओके हासिल करब। ना रुद्र ना, तू जैसन समझा ताड़ा उतना आसान नहीं खे। तू ही नागराज के खून कैले बाड़ा। नागमणि चुरावे भी तू ही गैल रहला। नागराज के कुल के पता चल गइल बा। अगर अब तू वहां गैला त खुद अपन मृत्यु के आवाहन करे जैसन होकी। कौनो नाग के छोटा सा चोट पहुंचावे पर भी वो 12 साल तक याद रखेलन। ऐसे में तू ता नागराज के ही मार देला। वो सांप तोहरा के आसानी से ना छोड़ियन। बाबा राउर शक्ति ही रहे जौन नागरानी की वहां से भगा देलस। राउर शक्तियन के सामने वो नागरानी के ताकत टिक ना पाई। रउआ हमरा के कोनो शक्तिशाली मंत्र वाला ताबीज बना के दे दी, ओकरा पहन के हम नागमणि के ढूंढे जाइब। ना रुद्र ना, अभी उस समय ना आइल बा। ई सांप 12 साल गुजरे के बाद अगर आपन बदला पूरा ना कर पावेलन तक खुद आत्महत्या कर लेवेलन। यही लिए तू अगला 12 साल एह नागन से दूर रहा और फिर ऊ नागन की मृत्यु के बाद ऊ नागमणि के बारे में सोचिहा। बाबा हम 12 साल तक एक नागमणि खातिर हम अपन पूरा जिंदगी समर्पित कर सकीला। देखी आलस्य अमृतम विषम, ये रउआ ही हमरा के सिखौले बानी। ऐसे विनती करत आनी रउआ से, रउआ हमरा के कोनो कवच ताबीज मंत्र कुछ तो दी हमरा के। नागमणि हमरा आंख के सामने चमक रहल बा, कुछ न कुछ करके ओके पावे के होखी। कोनो रास्ता बताई बाबा। जल्दबाजी मत करा रुद्र, एक बार पहले ही काम बिगड़ चुकल बा। हमरा कहे से पहले तू तक्षक वन में कदम मत रखिया, तब तक हम तोहरा में शक्ति भरत रहा। समझ गईला ना? हमरा के खबर लागत ही हम तोहरा के बताइब, तब तू वहां जइया। तब तक तू इंतजार करा। इंतजार करब, जरूर इंतजार करब। अब तक तो नागमणि सिर्फ हमारे को सपना रहे, बाकी अब वो हमार जीवन के मकसद बन गए बा। नागमणि के पावे खातिर हम कुछ भी कर सकीला।